इंग्लिश प्रथम प्रश्न शिशु शरीर में परिणात्मक उन्नति को कौन कहुए मानसिक विकास ना शारीरिक विकास ना सामाजिक विकास ना आवेगिक विकास। देख आमर परिमाणात्मक उन्नति जदि कह शिशु शरीर ताले आमर ये मानसिक विकास के भी हेनी सामाजिक विकास हेनी आवेगिक विकास हेनी ताले आमर शिशुर शारीरिक विकास उन्नति जदि कह आमर शारीरिक अभिवृद्धि के बुझाऊँ ताले ये आमर शारीरिक अभिवृद्धि के बुझाऊँ जदि क्या गुणात्मक विकास देता ताले आमर ये कौन गुणात्मक विकास कहते गठनात्मक जदि ये आमर कौन विकास को अभिवृद्धि से बुझी था बुझिपाल ताले ये आमर कौन शिशुर शारीरिक शरीर परिणात्मक उन्नति को आमर कौन कह ना शारीरिक अभिवृद्धि ताले ऑप्शन बी जो मैंने चूज कर करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा एक परवर्ती प्रश्न अच्छी जड़े शिक्षार्थी जिते थर भूल करुच्छी सेते थर दंड पाई तेणु प्रश्न पचारे आरंभ पूर्व सी भयभीत हो यह क्यों शिक्षण तत्वर उपर आधारित तेल आम बारंबार भूल होमें कौन से थर दंड पाँच तेणु ये जो रहा क्यों शिक्षण तत्व उपर आधारित अंतर्दृष्टि ना प्रजत्न प्रमाद ना यांत्रिक अनुबंधन ना सापेक्षिक प्रतिवाद कौटा आमर करेक्ट आंसर हो देख ये आमर प्रजत्न प्रमाद हेनी कि सापेक्षिक हेनी अंतर्दृष्टि हेनी तेल करेक्ट आंसर कौटा होमर यांत्रिक अनुबंधन आर प्रवर्तक कि आमर बीएफ स्पिनर प्रजत्न प्रमाद होती थंडाइट अंतर्दृष्टि आमर किए कोहली बुझला तेल आमर ऑप्शन सी जो मैंने चूज कर करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा देख परवर्ती प्रश्न कौन अच्छी विकास होचे डैश विकास होमर डैश परिणात्मक परिवर्तन ना गुणात्मक परिवर्तन ना गुणात्मक और परिणात्मक परिवर्तन ना विभिन्न अंगर सांगठनिक परिवर्तन। देख आमर परिणात्मक परिवर्तन ये होमर बुद्धिर विकास विभिन्न अंगर सांगठनिक परिवर्तन ये आमर वृद्धिर विकास किंतु आमर रहा गुणात्मक और परिणात्मक परिवर्तन होची आमर कौन ये हूँ विकास है ऑप्शन सी जो मैंने चूज कर करेक्ट आंसर ऑप्शन सीटा। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा तो परवर्ती प्रश्न कौन अच्छी दीर्घ उत्तरमूलक प्रश्न मूल्यांकन क्षेत्र में क्यों तथ्यटी ठीक नुहे आम कही दीर्घ उत्तरमूलक प्रश्न आम क्यों उक्तिटा ठीक नुहे कही देख ऑप्शन ए कौन ना प्रत्येक प्रश्नर आदर्श उत्तर प्रस्तुत हे कौन ठीक आवश्यकता अच्छी ये तथ्यटा आमर गुरुत्वपूर्ण अच्छी दीर्घ उत्तरमूलक प्रश्न पर। ऑप्शन बी कौन है 3 तत्वधिक परीक्षकों मूल्यांकन यह आवश्यक अच्छी 3 रु ताठू अधिक परीक्षकों मूल्यांकन आवश्यक अच्छी। ऑप्शन सी कौन दूसरी देखा ऑप्शन सी देला सर्वाधिक और सबुठार कम नंबर रखि खातार पूर्ण मूल्यांकन यह कर आवश्यक अच्छी कारण जदि गोटे पिला आमर 100 रु 75 रखी 100 रु 75 रखी यह मूल्यांकन कर गोटे पिला 100 रु 10 रखी यह मूल्यांकन करामर दीर्घ उत्तरमूलक अच्छी किंतु ऑप्शन डी कौन देम देखा गोटे परीक्षार्थी समस्त उत्तर एकाथरे मूल्यांकन कर ऑप्शन डी देला गोटे परीक्षार्थी समस्त उत्तर एकाथरे मूल्यांकन कर संभव नुहे आमर ये उक्ति ऑप्शन डीटा हूँ आमर करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा देख परवर्ती प्रश्न अच्छी गोटे श्रेणी रु अन्य आउ गोटे श्रेणी को उत्तीर्ण होगा क्यों प्रकार मूल्यांकन कहुए गोटे श्रेणी रु आउ गोटे श्रेणी को उत्तीर्ण होगापी क्यों मूल्यांकन कर यार करेक्ट आंसर कौटे हो देख आमर मूल्यांकन जदि कह मूल्यांकन आमर 4 प्रकार मूल्यांकन हूँ 4 प्रकार कौन समाप्ति सूचक नैदानिक व्यवस्थान और गठनात्मक। समाप्ति सूचक कौटा ना गोटे आमर निर्दिष्ट विषय संपूर्ण गोटे ए वर्ष माने पंचम रु कि चतुर्थ रु आम कह चतुर्थ परीक्षा देसी से पंचम को उत्तीर्ण हम यहाँ हूँ कौन आमर समाप्ति सूचक तार मूल्यांकन चतुर्थ श्रेणी एग्जाम है तार मूल्यांकन हो पंचम श्रेणी को उत्तीर्ण है
ଏଇଟା ହେଉଛି ଆମର କ'ଣ ସମାପ୍ତି ସୂଚକ ବୁଝିପାରିଲେ। ତାପରେ ବ୍ୟବସ୍ଥା ନୈଦାନିକ ରହିଲା କ'ଣ ଆମର ନା ଆମର ଯେଉଁଟା ଆମର ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା ଗୋଟେ ଛାତ୍ରର ବା ପିଲାର ଆମେ ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା କେଉଁଟା ରହିଛି ଯେଉଁ ପ୍ରକାର ମୂଲ୍ୟାୟନଟା କରାଯାଏ ସେଇଟା ହେଉଛି ନୈଦାନିକ। ବ୍ୟବସ୍ଥାନ କ'ଣ ଆମର ଯାହା ଆମେ ଯେଉଁ କରୁଛନ୍ତି ସବୁ ସିଟି ବିଡ଼ି ଏସବୁ ଯେଉଁ ଓଟିଟି ଏସବୁ ଆମର ବ୍ୟବସ୍ଥାନ ଗୋଟେ ସବୁ ହେଉଛି ବ୍ୟବସ୍ଥାନ ମୂଲ୍ୟାୟନ। ଗଠନାତ୍ମକ କ'ଣ ନା ଆମର ଗୋଟେ ବିଷୟବସ୍ତୁ କେତେ ଯାଏ ପିଲାଟି ବୁଝିଛି ଯାହାର ମୂଲ୍ୟାୟନ କରାଯାଏ ସିଏ ହେଉଛି କ'ଣ ଗଠନାତ୍ମକ। ତାହେଲେ ଆର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେଉଛି ନା ଗୋଟିଏ ଶ୍ରେଣୀକୁ ଆଉ ଗୋଟେ ଶ୍ରେଣୀକୁ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହେବା ପାଇଁ ଯେଉଁ ପ୍ରକାର ମୂଲ୍ୟାୟନ କରାଯାଏ ସେଇଟା ହେଉଛି ଆମର କ'ଣ ସମାପ୍ତି ସୂଚକ। ଅପସନ୍ ଏଇଟା ହେଉଛି ଏଠି ତୁମର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି 120ରୁ 140 ବୁଦ୍ଧିଆଙ୍କ ଥିବା ପିଲାଙ୍କୁ କିଭଳି ବୁଦ୍ଧିଆ କୁହାଯିବ। ତାହେଲେ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେଇଯିବ ଦେଖ 120ରୁ 140 ବୁଦ୍ଧିଆଙ୍କ ଥିବା ପିଲାକୁ କିଭଳି ବୁଦ୍ଧିଆ କୁହାଯାଏ। ତାହେଲେ ଏଇଟା ଆମର ଆଇକ୍ୟୁର ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ ଆମର ସିଏ ବାଇ ଆମର ଆଇକ୍ୟୁର ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ କ'ଣ ଆମର MASCA ଇଣ୍ଟୁ 100 ମାନସିକ ବୟସ। ତାହେଲେ ଆମର ଏଇଟା ଆଇକ୍ୟୁର ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ। ତାହେଲେ ଏଇଟା କରେକ୍ଟ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେଇଯାଉଛି ଆମର ନା ଆମର ଏଇଟା ଶ୍ରେଷ୍ଠ ବୁଦ୍ଧି ହେବ। ଶ୍ରେଷ୍ଠ ବୁଦ୍ଧି ଅସାଧାରଣ ବୁଦ୍ଧି ହେବନି କି ସାଧାରଣ ବୁଦ୍ଧି ହେବନି କି ଗଠନାତ୍ମକ ହେବନି ଆମର ଏଇଟା ଶ୍ରେଷ୍ଠ ବୁଦ୍ଧି ହେଇଯିବ। ଅପସନ୍ ସିଟା ହେଉଛି ତୁମର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି 5 ବର୍ଷ ବୟସ ବେଳକୁ ଶିଶୁ ପ୍ରାୟ କେତୋଟି ଶବ୍ଦ ଶିଖିଥାଏ। 5 ବର୍ଷ ବୟସ ବେଳକୁ ଆମର ଶିଶୁ କେତୋଟି ଶବ୍ଦ ଶିଖିଥାଏ 2200 ନା 2300 ନା 2400 ନା 2500। ତାହେଲେ ଆମର 5 ବର୍ଷ ବୟସ ବେଳକୁ ଶିଶୁ 2200ଟା ଶବ୍ଦ ଶିଖିଥାଏ। ତାହେଲେ ଅପସନ୍ ଏ ଯେଉଁମାନେ ଚୁଜ୍ କରୁଛ ସେମାନଙ୍କର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଆମେରିକାର ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ BF ସ୍କିନର କେଉଁ ମତବାଦ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ। ଆମର ଅଲରେଡ଼ି ମୁଁ କହିଛି ତୁମକୁ ଯାନ୍ତ୍ରିକ ଅନୁବନ୍ଧନ ହେଉଛି ତୁମର BF ସ୍କିନର। ପ୍ରଯତ୍ନ ପ୍ରମାଦ ହେଉଛି ତୁମର କ'ଣ ନା ଥର୍ନଡାଇଟ୍ ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟି ତୁମର କହିଲ ଏସବୁ କ'ଣ ତୁମର କରିଥିଲେ ଆଉ BF ସ୍କିନର ହେଉଛନ୍ତି ତୁମର ଯାନ୍ତ୍ରିକ ଅନୁବନ୍ଧନ। ତାହେଲେ ଅପସନ୍ ଏ ଯେଉଁମାନେ ଚୁଜ୍ କରୁଛ ସେମାନଙ୍କର ଏଠି କ'ଣ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଇଯାଉଛି ଅପସନ୍ ଏଟା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଆଶା କରାଯାଉଥିବା ଶିକ୍ଷଣ ଫଳାଫଳକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ। ଆଶା କରାଯାଉଥିବା ଶିକ୍ଷଣ ଫଳାଫଳକୁ ଆମର କ'ଣ କୁହାଯାଏ ଆଚରଣଗତ ପରିବର୍ତ୍ତନ ନା ଶୈକ୍ଷିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନା ଶିକ୍ଷଣ ପ୍ରକ୍ରିୟା ନା ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ଦେଖ ଆମର ଶିକ୍ଷଣ ଫଳାଫଳକୁ ଆମର ଆଚରଣଗତ ପରିବର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟ କୁହାଯିବନି ଶିକ୍ଷଣ ପ୍ରକ୍ରିୟା କୁହାଯିବନି ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କୁହାଯିବନି ଆମର ଶୈକ୍ଷିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କୁହାଯିବ। ତାହେଲେ ଆଶା କରାଯାଉଥିବା ଫଳାଫଳକୁ ଆମର ଶୈକ୍ଷିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କୁହାଯିବ। ଅପସନ୍ ବି ଯେଉଁମାନେ ଚୁଜ୍ କରୁଛ ସେମାନଙ୍କର ଏଠି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ମନୋବିଜ୍ଞାନକୁ ମନ ସମ୍ପର୍କୀୟ ବିଜ୍ଞାନ ବୋଲିକି ଅଭିହିତ କରେ। ତାହେଲେ ଆମର କେଉଁଟା ମନୋବିଜ୍ଞାନକୁ ମନ ସମ୍ପର୍କୀୟ ବିଜ୍ଞାନ ବୋଲିକି ଆମର ଅଭିହିତ କରାଯାଇଛି। ଅପସନ୍ କ'ଣ ଦେଲା ଦେଖ ଅପସନ୍ ଏ ଦେଇଛି ଆମର ଆତ୍ମା ପରି ମନର ସ୍ଥିତି ନାହିଁ ନା ବ୍ୟକ୍ତିର ଶାରୀରିକ ଦିଗ ବିଚର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ ନା ମନକୁ ନିର୍ଭୁଲ ବ୍ୟାଖ୍ୟା କରି ହୁଏ ନାହିଁ ନା ମନର ଧାରଣା ସୃଷ୍ଟିକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କରେ। ତାହେଲେ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ଆର କେଉଁଟା ହେଇଯିବ କେଉଁଟାକୁ ଆମର ମନୋବିଜ୍ଞାନକୁ ମନ ସମ୍ପର୍କୀୟ ବିଜ୍ଞାନ ବୋଲି ଆମର କେଉଁଟା କୁହାଯାଇଛି। ଦେଖ ଏଇଟା ଆମର ନାହିଁ ଦେଇଛି ଆତ୍ମା ପରି ମନସ୍ଥିତି ନାହିଁ ଏଇଟା ହେବନି ବ୍ୟକ୍ତିର ଶାରୀରିକ ଦିଗ ବିଚର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ ଏହା ମଧ୍ୟ ହେବନି ମନରେ ନିର୍ଭୁଲ ବ୍ୟାଖ୍ୟା କରି ହୁଏ ନାହିଁ ଏହା ମଧ୍ୟ ହେବନି କିନ୍ତୁ ମନର ଧାରଣା ସୃଷ୍ଟିକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କରେ। ଅପସନ୍ ଡି ଯେଉଁମାନେ ଚୁଜ୍ କରୁଛ ସେମାନଙ୍କର ଏଠି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି କେଉଁଟି ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଅଭିପ୍ରେରଣା ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ଆମର ଦୁଇ ପ୍ରକାର ଆଭ୍ୟନ୍ତର ଅଭିପ୍ରେରଣା ନା ଅନ୍ତ ଅଭିପ୍ରେରଣା ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ଅନ୍ତ ଅଭିପ୍ରେରଣା ଦୁଇଟି ପ୍ରକାର ହେଉଛି। ତାହେଲେ ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା ଗୁଡ଼ା ଆମର ସ୍କୁଲ ପରିବାର ସାଙ୍ଗସାଥି ଏସବୁ ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣାରୁ ଆସୁଛି ପୁରସ୍କାର ପ୍ରୋତ୍ସାହନ ପ୍ରଶଂସା ଏସବୁ ଆମର କ'ଣ ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା ଆସୁଛି ବାହ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା। କିନ୍ତୁ ଆମର ଅନ୍ତ ବା ଆଭ୍ୟ ଅଭିପ୍ରେରଣା ହେଉଛି
क्षुधा राग इच्छा आकांक्षा एसबू आमर कौन आभ्यंतरीण अभिप्रेरणा ताले कौटा करेक्ट आंसर है तुम ऑप्शन डीटा हूँ करेक्ट आंसर ऑप्शन डी जो मैंने चूज कर करेक्ट आंसर ताले ये सब आमर हूँ कौन अंत अभिप्रेरणा बाह्य तुम पुरस्कार जीव प्रशंसा जीव प्रोत्साहन जीव किंतु आमर क्षुधाटा अंत अभिप्रेरणा। परवर्ती प्रश्न कौन अच्छी देखो ये टाइप तुम क्वेश्चन एग्जाम तुम आस टाइप सब क्वेश्चन। परवर्ती प्रश्न हूँ कौन देख परवर्ती प्रश्न अच्छी कौन जन्मरू 2 वर्ष पर्यंत अवस्था को कौन कहुए देखो जन्मरू 2 वर्ष पर्यंत अवस्था को आम कौन कहुए आद्य बाल्य अवस्था ना शैशव अवस्था ना प्रांत बाल्य अवस्था ना प्राक कैशोर अवस्था। देखो ये आम पियाजी 4टी अवस्था अच्छी ये आम करेक्ट आंसर कूड़ा ना शैशव अवस्था को आम जन्मरू 2 वर्ष पर्यंत अवस्था को बुझाई शैशव अवस्था को। देखो आम आद्य बाल्य अवस्था के आसो ना 3 ରୁ 6 वर्ष तापर प्रांत बाल्य अवस्था आम के आसो ना 6 ରୁ 10 वर्ष प्राक कैशोर अवस्था हूँ आम कौन 10 ରୁ 14 वर्ष। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा परवर्ती प्रश्न हूँ व्यक्तिर आचरण अध्ययन व्यवहृत केउ पद्धति 3टी परिवर्त देखाजे व्यक्ति अध्ययन ना साक्षात्कार ना सहपरीक्षण ना पर्यवेक्षण आमर क्यों 3टी परिवर्तन देखाजे आमर स्वपरीक्षण देखाची ऑप्शन सी जो मैंने चूज कर तुम करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा परवर्ती प्रश्न हूँ कौन प्रिय और गुरुत्वपूर्ण वस्तु हराई शिक्षार्थी प्रकाश करुवा आवेगटी होमर कौन कौन से प्रिय जिनिस कि गुरुत्वपूर्ण वस्तु जदि शिक्षार्थी हराऊँच ताले से आवेगटा कौन भय ना विक्षिप्त व्यवहार ना विरक्ति ना दुख ताले यहाँ कौन भय ये हेनी आमर विरक्ति हेनी दुख हेनी आमर ये कौन विक्षिप्त व्यवहार हम ऑप्शन बी जो मैंने चूज कर तुम करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा ना ऑप्शन बी ये करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न हूँ आमर जो क्रीडारे किछि नीति नियम न थाए ताहाको केउ क्रीडा कहुए जो क्रीडार आम किछि नीति और नियम ना ताले आमको सेटा केउ क्रीडा कहुए सेटा आमर कौन मुक्त क्रीड़ा ना नियंत्रित क्रीड़ा ना निष्क्रिय ना शिशु खेल जो क्रीडार किसी नीति नियम न थाए ताले आम क्यों क्रीडा कहबा आमर मुक्त क्रीड़ा है ऑप्शन ए जो मैंने चूज कर तुम करेक्ट आंसर ऑप्शन एटा हूँ राइट आंसर। परवर्ती प्रश्न हूँ केउटी बौद्धिक विकास संपर्कित नुहे बौद्धिक विकास सहित संपर्कित नुहे आमर कही कौटा स्मरण शक्ति ना कल्पना शक्ति ना चिंता शक्ति ना सहन शक्ति देखो बौद्धिक विकास सहित आमर स्मरण शक्ति कल्पना शक्ति चिंतन शक्ति अच्छी किंतु सहन शक्तिटा ना संपर्कित नुहे आमर ताले ऑप्शन सीटा सॉरी ऑप्शन डीटा सहन शक्ति हूँ तुम ये करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा परवर्ती प्रश्न कौन अच्छी क्रम विष्णु विकासमूलक अवस्था घटुवा बौद्धिक और सक्रिय आचरण संगठन तथा उपयोजनामूलक क्रमिकता ही वृद्धि यही संज्ञा किए देथिले आमर बौद्धिक विकास 4टी अवस्था मुझे कही तो किए कही जेन पियाजी ऑप्शन बी टा हूँ तुम करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा जो शिक्षार्थी निजर समवयस्क तुलन में शिक्षण उपलब्ध क्षेत्र में यथेष्ट पछरे थांती ताहाको क्यों प्रकार शिक्षार्थी कहुए जो सांगसाथी से किसी दुर्बलता कौन यथेष्ट पछरे था आमर से क्यों प्रकार शिक्षार्थी कहुए प्रतिभाशील ना अनग्रसर ना साधारण ना मंथर आमर से पिला से शिक्षार्थी मानक कहुए कौन अनग्रसर ऑप्शन बी टा हूँ तुम ये करेक्ट आंसर। परवर्ती प्रश्न कौन अच्छे देखा देख परवर्ती प्रश्न अच्छे निम्नोक्त मध्यरु केउटे दृश्य उपकरण आमर केउटा देख टेलीविजन आमर कौन दृश्य और श्रव्य दुईटा सारा देखिपर और शुणिपर रेडियोटा कौन आमर केवल शुणिपर ग्राफोनटा आमर केवल शुणिपर किंतु आमर छविटा केवल देखिपर दृश्य उपकरण ताले ऑप्शन डी टा ये हूँ तुम करेक्ट आंसर ऑप्शन डी टा हूँ तुम कौन दृश्य उपकरण ये सब टेलीविजन कौन उभय रहा
ଦୃଶ୍ୟ ଓ ଶ୍ରବ୍ୟ, ରେଡ଼ିଓ ମଧ୍ୟ ଶ୍ରବ୍ୟ, ଗ୍ରାଫୋନ୍ ମଧ୍ୟ ଶ୍ରବ୍ୟ, କିନ୍ତୁ ଆମର ଛବିଟା କେବଳ ଦୃଶ୍ୟ ଉପକରଣ ପାଇଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ସୁପ୍ରସ୍ତୁତି ଉପକରଣ ନୁହେଁ? ସୁପ୍ରସ୍ତୁତି ଉପକରଣ ନୁହେଁ। ସ୍ଲାଇଡ୍ସ, ଅପସନ୍ ସି ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ଦେଖ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି କ'ଣ, ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଶିଖିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରୁଥିବା ବେଳେ ତାକୁ ଶିକ୍ଷା ନ ଗଲେ ତାହାଠାରେ ହତାଶ ଭାବ ଦେଖାଦିଏ। ଏହା ଶିକ୍ଷଣର କେଉଁ ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ? ତାହେଲେ ଗୋଟେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଶିଖିବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରୁଥିବେ କିନ୍ତୁ ତାକୁ ଶିଖା ଯାଉନି, ତାହେଲେ ଏଇଟା ଆମର କେଉଁ ପ୍ରକାର ନିୟମ? ଏଠି ଅଭ୍ୟାସ ହେବନି, ଫଳାଫଳ ହେବନି, ସଦୃଶ୍ୟ ହେବନି, ଏଠି ଆମର ପ୍ରସ୍ତୁତି ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ। ତାହେଲେ ଅପସନ୍ ବିଟା ହେଉଛି ମୋର ଏଠି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ନିମ୍ନଲିଖିତ କେଉଁଟି ଦ୍ୱାରା ସୃଜନଶୀଳ ଚିନ୍ତନର ପରୀକ୍ଷଣ କରାଯାଏ? ଗଠନମୂଳକ ପରୀକ୍ଷା ନା ସମାପନ ପରୀକ୍ଷା ନା ନୈଦାନାତ୍ମକ ପରୀକ୍ଷା ନା ଟିରାନସ୍ ଚିନ୍ତନ ପରୀକ୍ଷା? ଚିନ୍ତନଶୀଳ ସୃଜନଶୀଳ ଚିନ୍ତନ ମାନେ ଆମର ଟିରାନସ୍ ପରୀକ୍ଷା। ଅପସନ୍ ଡିଟା ହେଉଛି ତୁମର ଏଠି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ଦେଖ ମକ୍ ଟେଷ୍ଟର ଲାଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ ଅଛି ଦେଖ। ଭାରତବର୍ଷର ଶିକ୍ଷକ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ପ୍ରତିଷ୍ଠାନକୁ ସ୍ୱୀକୃତି ଦେଉଥିବା ସଂସ୍ଥାଟି ଆମର ହେଉଛି କ'ଣ? ଓପେପା ନା ELTI ନା TESTR ନା NCTE? ତାହେଲେ ଆମର ଭାରତବର୍ଷର ଶିକ୍ଷକ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ପ୍ରତିଷ୍ଠାନକୁ ଆମର କେଉଁ ସଂସ୍ଥା ଦେଇଛି? ଆମର NCTI, ନ୍ୟାସନାଲ୍ କାଉନସିଲ୍ ଟିଚର୍ ଏଜୁକେସନ୍। ନ୍ୟାସନାଲ୍ କାଉନସିଲ୍ ଟିଚର୍ ଏଜୁକେସନ୍। ଆମର ଅପସନ୍ ଡିଟା ହେଉଛି କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ନିହାତି ଭାବରେ ଯଦିକା ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟ କରିବେ। ଚ୍ୟାନେଲକୁ ଯଦି ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଭିଜିଟ୍ କରିଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲକୁ ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖିବେ। ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।